नमस्कार, प्रणाम, गोड़ छुके गोड़ लागतनी आप सबके। कैसन बानी आप सब? हम ही आप सबके अपन भाई, अपन दोस्त, अपन भतीजा गोलू गोल्ड। और हम उम्मीद करतनी कि आप सब बहुत अच्छा होखब और हम आप सबके प्यार और आशीर्वाद के बदौलत हम भी अच्छा बानी। हमार वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी से एगो गाना रिलीज भइल बा, जीजा साली के मजाक ह। मस्ती मजाक के गाना बा और आप सब ओकरा के काफी प्यार दे रहल बानी। जौन गाना के नाम बा साली जी भर नवरात्र। आप सब ओकरा के प्यार स्नेह दे रहल बानी और हमनी के प्रयास कैले बनी जा कि आप सबके ज़रूर अच्छा लागो। मेहनत करके कुछ अच्छा करे के कोशिश कैले बनी जा और आप सब ओकरा के सुनतनी, अपन प्यार देतनी, स्नेह देतनी। तो असही आप सब ई गाना के जौन आज रिलीज भइल बा साली जी भर नवरात्र, ई नवरात्र के हमार तीसरा गाना ह। आप सब लगातार हमरा के खूब प्यार देतनी, आशीर्वाद देतनी और ई गाना के भी आप सब खूब प्यार दी, स्नेह दी, जैसे हर गाना के आप सब देता नहीं। भाई आपका सब गाना। गुड मॉर्निंग। तो आप सब लगातार हमारी गाना के आप सब खूब प्यार देता नहीं। जौन भी गाना हमार लगातार आवता, चाहे वो गाना हो खो जरिह डबल बाती हो, चाहे रेड कलर चुनरी हो, चाहे आज जौन गाना रिलीज भइल बा जौन गाना के नाम बा साली जी भर नवरात्र। तमाम गीत के आप सब प्यार देतनी, आशीर्वाद देतनी और ये आशीर्वाद प्यार के हम जीवन भर आभारी बानी, जीवन भर कर्जदार बानी। जय माता दी भाई। और हम चाहब कि आप सबके जौन गाना आज रिलीज भइल बा गाना आप सबके सुना दी। गाना के आप सब आनंद ली और जे सुन ले बा कमेंट करके जरूर बतावे कि कैसन लागता। बजा द बाबू सोनू। लेके कलश ब्यूटी प्लस फोटो भेज दीजिए, साली जी भर नवरात्र। बहुत बहुत धन्यवाद आप सबके। जितना भी लोग हमरा के देखा था सब केहू के प्रणाम करतनी, सब केहू के स्वागत करतनी और आप सब हमरा के खूब प्यार दे रहल बानी, खूब आशीर्वाद दे रहल बानी और ये आशीर्वाद के जीवन भर आभारी बानी आप सबके। और हम हमेशा कहिला कि शायद हमार 7 जन्म भी ए धरती पर हो जाओ तो आप सबके कर्जा नहीं चुका सकत हम। आप सब उतना हमरा के कहले बानी, उतना आशीर्वाद देले बानी, एकरा खातिर आप सबके जीवन भर आभारी बानी। और अपन आशीर्वाद प्यार गोलुआ के ऐसे ही देत रही, हमेशा देत रही। जौन भी गाना आवता आप सब ओकरा के सुनतनी, अपन प्यार देतनी, अपन स्नेह देतनी। बस उस स्नेह के छाव में गोलुआ के हमेशा रखले रही। करणजीत नाइस सॉन्ग, धन्यवाद। मिक्कू सिंह राजपूत गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। दीपक यादव गुड मॉर्निंग ब्रो, गुड मॉर्निंग। जेपी सुपर धन्यवाद। महेश यादव माय फेवरेट सिंगर गोलू गोल्ड। अरे भाई बहुत बहुत दिल से शुक्रिया जो आप हमें प्यार करते हैं, स्नेह देते हैं, इसके लिए दिल से शुक्रिया करणजीत भाई। अखिलेश यादव रोशन गुड मॉर्निंग ब्रदर, गुड मॉर्निंग। संदीप कुमार गोलू गोल्ड भाई जी सुपर धन्यवाद। अभी तमाम गीत आइल बा। वर्ल्ड वाइड से पहला गाना आई रहा कि जरिह डबल बाती हो, ओकरा बाद सेकंड गाना रेड कलर चुनरी और थर्ड गाना आज रिलीज भइल बा जौन गाना के नाम बा
ए साली भर नवरात्र, साली जी भर नवरात्र आप सब लगातार हमरा के जौन भी गीत आवत आप सब प्यार देतनी, स्नेह देतनी। असही हर गाना के आप सब सुनी और प्यार दी, स्नेह दी। हम चाहब कि एक बार और गीत के बजा दी।